सांभळो प्यारे भाईयो, चारी प्रांते माईती मन बरेचसे वेळा काही फोन आये की म परगाळ 2016 माई पिंडारा लडी काढो तो आणि मन ओर सारू मांगणी छ की महाराज आंगेर भाग हमेन कना देती। म को भा की अब 2017 माई ओर सारू ई भाग म सुरुवात कररो छू आणि लारेर भागेर माई धर्मी साथ, सेवालाल महाराज आणि रामचंद साथ महाराज रेंदर तीनीर भेटी गाठीरो विषय वेगो आणि गंगा पार करताणी आंग चले गे, ओरे आंग अब वो कतेती कत गे आणि घराशारो गर्वहरण ई लडी मन आत सुरुवात करेर छ। तरी आंग म भजने सुरुवात करू छू। ज्याचे केले स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तोची वंदावा श्री गुरुचरण, ते नमस्कारितो आता माझी वाणी वर्णू गुणनाम, ऐसा देई मज प्रेम काही कळा, वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळिया। गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबे मातो। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। गुरु लोभीवंत महाराज की जय। तपस्वी रामराव बापू महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। अग मारू सगुणी मावेली सेवालाल। ए विराजण मावेली जेतालाल। अन पाणी रे तारे बाल खेळी रे हो रे। याडी सोन केरी पुतळी हा। एकर कसवी गणी भरोसो बोले। हे सगुणा मावेली। यादो, यादो, पोरागण तोडा। एली बडा धूम। ए गुरला तू फेवलो। परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। वा, वा, वा। ई पेलो प्रथम वा रे वा। सगुणाळीरो गण गायो। गायो, गायो। कस गायो? प्रत्येक भजन के वेलेचा प्रत्येक गावण्या कछ। वा, वा, वा। सरसी कोटा सागरा गुत्ती बिलारी हुनाळी तालुका सोमुका जिल्हा। वा रे वा। सरसी खोळार माई। गायो। 5-7 वर्षेर उमरेर माई। वा रे वा। नानक्या नानक्या थपट्यार जमा कीदो। कीदो, कीदो। आणि धुडेरो शिरा बणायो। शिरा बणायो। भाटारो नगारा बजायो। काकरी झांझे बजायो। काकरी झांझे बजायो, पानेरी थाळी बजायो। वा, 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 वा। आणि ओर माईती असो नांद काढो। हा। नांद देखनी। भाटार नगारा। वा रे वा। काकरीर झांझ। पानेरी थाळी। आणि ओरो माई एक नांद काढो। वसो नांद आपण वेई चायनी। वेई चायनी। आपणो नांद एकदा वेगो सार लागगो। वा रे वा। म्हणजे वेगो भजन। वा, वा, वा। तो वसो सार, हा। सेवालाल महाराज यांनी वात केली। करतानी आपणेन कळरी छ। हम ढेर ढोलकी कुडते एंडाचा ढोलकी काई छ। पण ई वात आपणेन पेलो कवी सेवालाल महाराज बताय करतानी ई काम आपण आंगेरो कररे छा। ओर सारू धूड मडीरो शिरा बणायो आणि नानक्या नानक्या बालबच्चान रमेरो शिकायो। शिकायो। आई बाळा तार वाजो नंगारा। धुनी बाळा तार वाजो नंगारा। धूड मडीरो बणायो शिरा। धुणीवाळा तार वाजो नंगारा, धूळ माटीरो बणायो शिला। ए 11 वरसेरे उमरेरे माई, ए 11 वरसेरे उमरेरे माई, बापेरी लकडी लीदो हाते माई रे, बापेरी लकडी लीदो हाते माई, बापेरी लकडी लीदो हाते माई। ओर छोडले गो सेवा हीरा, धूळ माटीरो बणायो शिला हो। आईवाळा तारो वाजो नंगारा, धूळ माटीरो बणायो शिला। हो, इस टाइमेर माई सेवालाल महाराज 11-12 वर्षेरी उमर आणि विचार कीदो, मारो बाप बुडो वेगो। मारो बाप ढोर चराता चराता 3755 गौधन मारो बाप कतराक चराय। करताणी बापेन कच, बा, म ढोर चरायेन जाऊ छू। बाप कच, बेटा, तार वय छेनी। तू कती जंगलेम भूल जाईस। कती जंगलेम ढोर छोडी आईस। बेटा, तू 4 दन आराम कर, म चलाऊ। कोनी बा। मानो कोनी। ई मार फर्ज छ। ई मार कर्तव्य छ। तना बापेन ओर अभिमान वाटो। आणि बापेर लकडी हातेर माय लीदो, घुंगडी खांदे पिढ्या लीदो। आणि जंगलेम ढोर चरायेन जारो। ढोर चरायेन निकळो। वा, वा, वा। ढोर चरायेन जारो छ। वा, वा, वा। आबेर ले जारे छ काई? ले जायनी, ले जायनी। बनक्या वो बाप बुडो वेगो। वेगो। भाऊ, ई लकडी हातेम झाला रे, ई लकडी कशेन टेकेन काई? टेकेन। टेकेन कोनी। वा, वा, वा। वंदेन कच, बा, म एवढी जाऊ छू उमरखेड। उमरखेड। तू जो को बळद चराला। ढोर चराला, बळद चराला। वा, वा, वा। ये हमार सेवा भाया। वा रे वा। ये हमार सेवा भाया देखनी। ये सेवा भाया। ये दूर कलर देखो तू कसे तो देखो। दिटो, दिटो, दिटो। हा। हा। वगळा उतरे वादरे। वा रे वा। केरी मांगल छ। वा, वा, वा। एकेमेकेर। मांगल। काल परम दिटो मा। हा। जत्रा वेती हमारा। वा रे वा। साटा माती आय। आय। जत्रार माई। वा, वा। असे दी तीन एक हुबरगे। हुबरगे। 16 बाण, 16 बाण। हा। अब केरज विषय आवगो के दुचुनी। के, के। हा। कळजे कन जांग्या भांदन उपरेन पटा भांदलेला। ईन तो कणू लागे नी। ईन म्हणजे हात। वा, वा, वा। हा। हा। एकडी माई कसोडो, एकडी उचन काळे काबरे पेरली ते दिकाय लागरी छ। वा रे वा। हुबे वेरे। अब हुबे वेरे। हा। अब मस्त दर्शनेन गो। आणि ओतरार माई जको एक बंगडी वाळो आणि छोरीर बंगडी पेरारो। वा, वा, वा। अब छोरीन बंगडी पेरारो। आणि वो बंगडी पेरतू पेरतू। अब वो देखरे पण ये दोई तीन वगळा उतरे वातरे नको हनू देखच वो सामू। वा रे वा। आणि एकेन कू कच। हा। काई बे? वा रे वा। तू बंगडी वाळो तरी वेगो काई? वा रे वा, वा, पण तू दुसरो कसन रे? हा। देखनी कतरा आचे आचे हात आरे तो बंगडी वाळार हाते। वा रे वा, वा, वा। पुटे लारती छोरीर भाई उभो तो। हा, हा। लारती कालर पकड लीदो। मोजमाप 7/12। बाबा। हाते माई। वो हात कलागो नरमे बंगडी वाळार हातेम जारेस, पण ये हातेर माई कलागो, येर सामू काई विचार तारो। वा रे वा, वा, वा। कालर पकडो। 7/12। 7/12 दकाळो ना असो दिनो हात। वा रे वा, वा, वा। ये काही छेनी। ये हमार बापेर हातेम लकडी झेला दे लागर आणि फुकटेर लकडी फुकटेर लेंडो घरेम ला लाग। ये हमार औलाद वेगी छ। ई आज पिढी वेगी। ई पिढी, हा, हा। ई पिढी अब आपणे समाजेर माई कीड लागरी छ। कीड लागरी छ। ये असे काही। वा रे वा। पण वो हा, हा। ढोर लेनताणी जंगलेर माई चलो जारो छो। सका भिका दोई ढोरू लार। सका भिका दोई ढोरू लार। बोल, बोल। ए घुंगडी न वो तो लीदे कांदे पर। घुंगडी न वो तो लीदे कांदे पर। घुंगडी न वो तो लीदे कांदे पर। डुंगर खोळा माई ढोर चरा, धूळ माटीरो बणायो किडा हो। आई वाळो तार वाजो नगारा, धूळ माटीरो बणायो किडा। ए, दळिया परेती भाटा रळ लायो हेट। थोडी तोड ताळी मारत ओ पसोट। थोडी तोड ताळी मारत ओ पसोट। थोडी तोड ताळी मारत ओ पसोट। ए काकरीरी झांजे बणाना को पीठ। वा, वा, वा। ए पानेरी थाळी बणाना को पीठ, पानेरी थाळी बणाना को पीठ, पानेरी थाळी बणाना को पीठ। जंगले माई आवाज घोरा, धुड़ा माटीरो करायो सिरा हो। आई बाळा तार वाजो नगारा, धुड़ा माटीरो बनायो सिरा। ई बापूर रमती। रमती। 7-8 वर्षे, 11 वर्षेर उमरेर माई। वा, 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 वा। बापूर रमती देखो। रमती। आपण सचारू रमती न वंदूर रमती देखो। वा रे वा। आस रमती कीदो। कीदो। धूड जमा कर लीदो। कर लीदो। पण क्यो? हा। तर क्यो? हा। तम ढोर फेरन लाव कला, म तमेन सिराज खरावू। खरावूचू। हा। पाणी नाकताणी। वा रे वा। गारा घोटरोच। घोटरोच। वन सका पंचा कचे बापू। वा, वा, वा। बाया, हा? तू काई वेंडो छी बडा कलाव। कत धुडेरो। अरे घरेर माई आतरा सुपर भंजो जो कोण आतला धुडेर काई रमती करतो हिंडीस कलागो तू। वा, वा, वा। तू होटो तो आजो याडी आपण भोग लगावा। हा। आणि, हा, शिरा म तमेन खरावूचू रो। बापूरो हातेरो प्रसाद म तमेन खरावूचू। खरावूचू। जना, हा, वो धूड जमा कर लीदो। कर लीदो। हा, आणि पाणी नाकताणी, पाणी नाकताणी घोटे लागो गारा। ए पाणी नाकताणी घोटे लागो गारा। ए धुडेरो मीठो बणा नाको सीरा। धुडेरो मीठो बणा नाको सीरा। धुडेरो मीठो बणा नाको सीरा। जगदंबारो भोग लगारा। धुड माटीरो बणायो सीरा हो। आई बाळो तार वाजो नगारा। धुड माटीरो बणायो सीरा। आहा, अशे तराती। वा, वा। जगदंबा याडी नामेरो भोग लगाय बापू। आणि भोग लगाताणी तेन शिरा खरायो। खरायो। आणि ये शिरा खान जो आकी मिस्तानी आप लागो भाया के रोचनी। वा, वा। तो कुणीतरी के लागो। खाले। खानताणी देखा। देखा। हानू तो हिम्मत वेरी कोनी। वेरी। धुडेर शिरा धुडेरच दिखारो। वा रे वा वा। पण ओम चव काई भरो दको केन मालम? केन मालम। सक्या झोकेती आंगळी घालो। वा रे वा। आणि आला आधी चाटन देखो तो मिठो दाक लागो। हा? ई काई वात छ क लागो? काई वात? तासी मिठो लागरो छ। हा। जात्रा को खान देखो। देतो। पण हानू सुपर शिरा लागरो। लागरो। जना पण बापू आजी दीस काय, आब मळेनी क लागो। आब मळेनी। तमारी विश्वास कोनी वेतो। वा, वा। जत्रा तमेन मळगो। मळगो। आतरा आसे तराची बापू जगदंबा याडीर भोग लगाताणी भजन बो आसे रमती शिकायो। शिकायो। आणि ओरो कार्य अंग बढ़ायो। अंग बढ़ायो। तो आपण गण थोडा एक गण लीला आणि आपणे आंगेरे कार्यक्रमेम सुरुवात करा। करे। ए हाक मारू सुंडेवाळेन रे नायका। ए भजनेम आजो रुडी रुडी नीरा। हाक मारू ढेरीवाळेन रे नायका। ए भजनेम आजो रुडी रुडी नीरा। हाक मारू सुंडेवाळेन रे नायका। ए भजनेम आजो रुडी रुडी नीरा। ए हाक मारू ढेरीवाळेन रे नायका। ए भजनेम आजो रुडी रुडी नीरा। पेलो बलाऊ रे। मारे सुंडेवाळेन, सुंडेवाळेन रो। वा, वा। वो ढेरीवाळेन। ए हमनेन बुद्धि सुचालू रे नायका। ए भजनेम आजो रुडी रुडी। ए हाक मारू ढेरीवाळेन रे नायका। ए भजनेम आजो रुडी रुडी। दुसरो न मुसरो। मारे याडी बापेन। बोल, बोल, बोल। याडी बापेन रे। बापेन नमन छ, मार माता पितान नमन छ। कसे सारू रोहिदास महाराज? पहिला नमो शारदा, दुसरा गौरी गणेश, तिसरा माता पिता, चौथा गुरु का उपदेश। शाबास। वा, वा, वा। गुरु का उपदेश। हा। आणि आपण माता पिता अरे वा। कत छा ब? कोटम। कोटा। हा। हा। कोटा तो आकातन छोड दिनो। छोड दिनो। अरे कती बी उच्च रे, कतराई केद। हा। नाळी, आपण कतराई केद। हा। पण वो काई करच? काई करच? नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडून गेले वारे। वो कारदच। हा। भजन्या कच भजन बोलू करच, यंदू धंदोच करन केदच लोक। लोकून काय वाटत, भजन्या डीजे वाळा समजली बेड आजकाल। हा, यंदून काय कच? हा। पण हानू पण रे, वो वात आपण कना कळीय। कळीय। हा, काई काई लोक काई करच? काय छे? हमार भजन्या जो आत्मज्ञान बोलू करच। वा रे वा। अब वो आत्मज्ञान बोलू करन एवढी लोकून काई कळवू? काई कळ? आत्मज्ञान एवढं आत्मज्ञान कळीय। जत जावत बोलिये वत कळीय। वो तर बोलिये कळीय। हा। पण काई काई आत्मज्ञानच बोलू करा। चालू घडामोडी विषय हमार भजन उ कत कळ, उ मालमच छेनी। छे, छे। परबाती उठन बाल बच्चे आत्मज्ञान खायन मांगच काई? मांगेनी। शिळी का वेनी पण बाटी मांगच, ब्रेड मांगच। वा, वा, वा। आत्मज्ञान खायन मांगेनी, आत्मज्ञान अंगारी शिको। वा रे वा। आणि स्वतः जगाओ आणि पछ जगेन शिकाओ। वा, वा, वा। पण ही वात हमेन करी कोनी। नाना पाटेकर कोतो का? कुणसो पिक्चर? वा रे वा। हा, क्रांतिवीरेर माई कोमर एक शब्द हातर काढ मेलो छु। वा रे वा। एक पुलिस वाळो जानतानी वो लाशेन हात लगाय, उनको हात मत लगा कलागो। वा, वा। वो कहता, हम तार हमदर्दी है, तू काई हमदर्दी करो जी कला, खाकी वर्दी पेरतानी हा, हा। आणि टोपी घालली तर म्हणजे हमदर्दी समजगी कलागो। वा रे वा। हमदर्दी हानू छेनी। हा, हा। ये माहिती ये तार हृदय माहिती। वा रे वा। ये तार आत्मविश्वासाची हमदर्दी जता कलागो। जता। हानू आत्मविश्वासाची भजन बोलेरो पछ वोन काई अर्थ छे? करताणी। हा, करताणी। हा। मारे भजने बदल मदन महाराज लिंबीकर आणि श्रावण सुतार नाल सम्राट वडगाव एंदेर सामुती, हा, ढोलकी हात वजारोच करतानी, भजनी मंडळ चुरमुरा, येंदून म्हणजे दोईन श्रावणेन 31 रुपया आणि भजनी मंडळेन 21 रुपया, असो हमारो मदन महाराज एंदेर 51 रुपया देणगी आहे। धन्यवाद। आणि चालू विषय सुरुवात। तो याडी बाप जन्म दिने करतानी आपण ही वात करी। कळी, कळी। पण ओंदूर उपकारच छेनी। हा, हा। आपण ओंदूर ध्यानच दानी। अरे वा। आपण एखादी पण समजा भाई बालबच्चे आणू कोई रेत नी। हा। जका तो एवढी कार्यक्रमेर माई हा, हा। दिखाव छ। हा, वा। कोई कछ महाराज तमार कु काई छ, आणू आणू छ भा। वा रे वा। हा। पछ छोरी चारी केरी पोसो छो तम, शाळा माई लानतानी सिटी माई जर चले गे। वा रे वा। तो, हा। केर छ तार घर छोरी सब चार शिकेर? वा रे वा। मार साडूर छ कच। साडूर छ। आकड सासूर छ कच। साळेर छ। तो महाराज भाई माई छ क? छ। छेनी। पछ? हा, हा। भाई छ ढेर। हा, हा। पण वंदूर का शिकायच नी? शिकावा नी। हा, वंदूर शिकाय रे। वा रे वा। सद्देर रे नी। कसेन रे? आकड सासूर साळीर बाल बच्चा सद्देर रेचन, भाईर भावकी सद्देर रे नी। कलियुगेर हवा छवस। अरे भाई भाई सुधेरो। वा रे वा। भाई भाई। हा, हा। एक असे भाई भाई वेत्ते। कसे वेत्ते? एक भाई असो र। हा, हा। दी भाई वेत्ते। वा रे वा। आणि हा। नानक्या भाई कुंवारो, मोटो भाई बालबच्चा वाळो। वा, वा, वा। आणि नानक्या भाई डोकरीर माई नाळी र, हा। आणि मोटो भाई वरो कुटुंब लेन नाळी र, आणि वो एके जाग, दोई भाई वेन घऊ पेर मेले, वा रे वा। आणि घऊरी गंजी कारण पुळीरो गंज मार मेले। हा, हा। आणि गंज मारेर बाद मा, वा, वा। ओंदूर माई, सांगणा सवार आपण मशीन आवच, वा रे वा। सांगणा मोटो भाई विचार किदो। किदो। मोटो भाई कच? काय कच? की नानक्या भाईन वाया करार छ। छ। एरकन वा रे वा। पिसा टका छेनी। छेनी। आपण काय करणू? आपण घरे तांदरी चोरी ती। हा। 100 एक पुळ्या वटानतानी ओर गंजे फेका देरो। फेका देरो। येन 100 दिनो। 100 दिनो। 100 एक पुळ्या वटान ओन फेक दिनो। फेक दिनो। की? हा। केनी न मालम वेणू नानक्या भाईन घऊ ज्यादा वे जावच न ओर वाया पार पड जावच। पार पड जावच। अन फेका देन सोगो, नानक्या भाई सुतो वेरो। वा रे वा। फेर नानक्या भाई नींद जागी। जागी। नानक्या भाई उठन देखो। देखो। विचार किदो। वा, वा, वा। मार मोटो भाई। हा। नानक्यास नानक्यास बालबच्चा खायवाळा छ। छ। हा? छ। आणि गरिबी छ। छ। लागो। आपण तो बीच मा बेटा खायवाळा छा मारी याडीन मा। वा, वा। ओ माई 100 एक पुळ्या वटान ओर गंजी फेकी आयो। फेकी आयो। दोई गंजी बरोबर वेगी न सोगो। वेगी। उठ परबाती मशीन आई घऊ काढे। काढे। अब नानक्या भाईर निकळ गो, गंज पड गो। वा रे वा। आणि मोठे भाईर काढे। हा। ओरही ढक पड गो, दोईर घऊ सारखोच भरारो। सारखो भरारो। जना मोटो भाई कसी विचार किदो। वा रे वा। म येर गंजी माई घाले आतो कलागो पुळ्या, पण येर घऊ ज्यादा का भरारो कोनी? का भरारो? पण नानक्या भाई विचार करो, म नानक्या मोठे भाईर कलागो गंजी मा पुळ्या घाले आतो। वा, वा, वा। तो ओर घऊ का ज्यादा भरारो कोनी? वा रे वा। पछ एकमेकेन पूछे। हा। जना वो कछ बाबा, कलागो म तारेम पुळ्या फेके आयो तो। वे बाबा। तो तार घऊं ज्यादा का कोनी हुओ? का कोनी हुओ? कलागो, म तो हानुच किदो। एकेन एक। तू सो जायेर बादेम कलागो, म ओटो फेके आयो की मार मोटे भाईर बाल बच्चा खायेवाळ छ। खायेवाळ छ। हानु वागो रे गोरमाटी। वा रे वा वा वा। गोरमाटी हो। भाई, भाई। हमार गोरमाटी के हम सदरगे, कत सदरगे रे, काई सदरगे कोनी, फक्त बोलेती सदरगे छो। काई छे। पिसादला जरी विये पण भाईर बाल बच्चा। वा रे वा। आणि अक्कड सासूर बाल बच्चाम फरक तमेन कळेनी। आणि हम सदरगे, कशेर सदरगे रे? ए तिसरो न म छू रे। मार सरस्वतीन। वा, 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 वा। सरस्वतीन रे। ओ बासडावाळीन। वा, वा। ए आवाजेम भर नाकी रे नायका। ए भजनेम आलो रुडी रुडी रा। ए हाक मारू ढेरीवाळेन रे नायका। ए भजनेम आलो रुडी रुडी रा। ए तिसरो बलाऊं रो। ओ श्रीनिवासेन, ओ आंध्रावाळेन। ओ आंध्रावाळेन रे। बोल, बोल, बोल। हे आंध्रावाळेन बालाजी भगवान। वा, वा। ओर माटीरो कुळ उदारो रे नायका। ए भजनेम आलो रुडी रुडी रा। ए हाक मारू ढेरीवाळेन रे नायका। ए भजनेम आलो रुडी रुडी रा। आहा। तो अब मन काई एवढी देव कमी पड गई एक। आंध्रा सामू का धाटो? का धाटो आंध्रा सामू? की वात आपणेन कळी चायनी रे। गोरमाटी समाजेर जो कुळदैवत विय, कुणस कुळदैवत? रोहिदास महाराज, गोरमाटी समाजेर जो कुळदैवत छ, तो श्रीनिवास बालाजी भगवान छ। आणि ओर भंडारो करच ववडी। ओर, हा ना, असो भंडारो करच। 20 पोतार भंडारो विय तरी वंदन हानु प्रसाद भेटेन पुरे। गणतीन पारावार छे। आणि आपण भंडारो करायचा, आपण एवढे करायचा बालाजी, खरंच काय? आपण करायचा। बालाजी। हाव। किदे हमार बालाजी। श्रावण महिनाम बालाजी किदे। हाव। एक वाटी काय के थ्या। हा, हा। महाराज कलागो तू मार घरे सामू चाल। चाल। आयो। आणि संदळ मंदळ लगा मेलो। परभाती उठन जसो बिबट्याच वेगो। अब ऊ परभाती हानु डेरिंग येते आयो तो मन देखन, वन देखन मन डर लागरो। लागरो। ओ भाई, ये रोकू काई हानु जोकन महाराज कन आणतानी मन महाराज, चल घर। महाराज, चल घर। मको बापू तारो काई छ? मार घरे बालाजी भंडारो कर मेलो छ कलागो। वा रे वा। चल कलागो। हा। म चलो गो भा, काई से पीड़ा काढे सारू। वा रे वा। ऊ जो कोण आतेन, आतेन, माते पर्यंत, दोई दंडे पर्यंत, पेटे पर्यंत, वो भस्म लगा मेलो। बालाजी। आणि बिबट्या, हा, बिबट्या दिकारो। वा, वा, वा। हा, पछ मन वाटो। हा। त्या भामा को कशी देन। महाराज कलागो आप तू तुकारी मार। वा रे वा। आणि कशावर भंडारो करो? अतरीक दाळा, ठीक दा। वा। अतरा को चावळ हांडीवर रांध मेलो। वा रे वा। आणि शे रांधेर बादमा, हा। आणि एक जको नानक्या सो छोटा फांगेर भाजी वठान जको यपड्या मेल मेलो तवा परिया। तवा परिया। आणि महाराज कलागो आप तू, आणि गुरु जको कलागो लोटाम पूजा करेर छ। वा रे वा। गुरु पूजा लोटा माइन खूब काई पूजा मको तमार हानु गुरु। वा, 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 हा, वा, वा। मन वाटो, हा। मको आप मजर समजा काई न बोल्यू, हा, हा। तो ई महाराज, महाराज हाई करो काई को करन किये। वा रे वा। महाराज कलागो तू तुकारी मार, मको मन तुकारी मुकारी आयेनी। पछ, हा। और डोकरान लगा जो डोकरा जको, हो ना बाला साहेबारो भंडारो, बाल गोपाल से संगत भाई डियार। वा रे वा वा। हानु करन तुकारी मारो। मारो। आन बेस गे। बेस गे। छचार छचार आन बेस गे। बेस गे। अन अतरा केन केन पुरी वाळो। केन केन पुरी। महाराज कलागो तू विनती कर। विनती कर। म विचार किदो मको विनती तो काईतरी करणूच लागेन। अरे वा। बस म बी विनती किदो भा। हा। खरंच वात केरो तू। केरो। जय बोलो बाला, जय बोलो बाला। हा, हा। तार नामेर किदे काला, तार नामेर किदे काला। वा, वा, वा। आंगेर वात कोकोनी बरोबर। हा। जरा जरा नानक्या बालबचार हातेप मेला अन वट्टा भगोलान घरे। तो, हा। ये असो आपणो गोरमाटी समाजेरो भंडारो छ। पण आंध्रार माई लक्ष्मी छ, वो इमानदारीती भंडारो करे छ। पण एक वात वती चूक जारी छ। आपण जान वत टकल मकल करा कुडून ताणी वतरार माई जको लाईनेर माई, म एकदम गोतो लाईने हुबर गो। अन वत जाणताणी मारो लोकोना नंबर हुंड्यांग लागो न हुंड्यांगेर भोप्या जो कोण असो विनंती कररो। कररो। ऊ सुरूच कर मेलो। काई को? अन मारो नंबर लागे देईनी। लागे देईनी। ऊ क, हा। श्रीनिवासा गुंदा, वैकुंठा वेशा गुंदा, भक्तंता शाला गुंदा, भाग्यवंता प्रिया गुंदा, विधनी रामला गुंदा, निर्वेगा साव्या, पूर्णा पक्षा शिव केशवा मूर्ती, ब्रह्मांडा रूपा, येडकुंडला वाडा, म को महाराज। ई काई वात छ? तू अतरा भलो काई बोलरो छी? तो कहत, म क लागो एकच देवेन हाक मारू, कुणसो देव छ? कुणसो छ? ऊ देव बालाजी भगवान छ क लागो, हा मात्रा। म को अतरा नामेती आबा बुजो कमी हेगो क लागो राजा। म को तू एकडी मार नंबर लागे द। लागे। हा, तू सारदन बोलू कर। वा रे वा। अतरा नामेती अतरा भावेती। हा। हनु जना वो देवेन पूजत, जना देव आवत रे। अरे वा वा। वतरा सोपा छेनी। सोपा। मार सेवालाल महाराज बी वतरा सोपा छेनी। सोपा छेनी। हा। हा, हा। पोरार जत्राम जाओ, सेवालाल महाराज हनु लाभेनी। लाभेनी। ओर सारू आत्मविश्वास जगाओ। विश्वास। ये मनेर माई बसालो, बसे वागो। वा वा, विश्वास। मार सेवालाल महाराज, मार बापू रामराव महाराज तमार रुपया आशीर्वाद हात रकाडताणी तमार अने धनेर कोटली भरियालो, बालबच्चा नाणे फुले रकाडेवाळो छ। वा रे वा। तो ई असो आपण जर वागणू लागिय। वागणू लागिय। ओर सारू, हा। म आपणो आणि मारो। वा रे वा। एरमाई परिचय देर छ। म भजन बोलेवाळो कैलाश महाराज, राहणार चुरमुरा आणि तालुका उंबरखेड, जिल्हा यवतमाळ। आणि मार मोबाईल नंबर छ 9689369076, 9689369076। ई काही आंध्रावाळेन ई नंबर मराठी कळेनी करताणी इंग्लिश माई केर पाळी छ। आणि वसोज मारो कोरस रोहिदास महाराज डिंडाळा। आणि मारो जर नंबर संपर्क न साधो तो रोहिदास महाराजेरो नंबर छ 9637937074। तो संपर्क साधेर विय तो हमारे रोहिदास महाराजेर नंबर सुद्धा लगाती आवच। आणि वसोज कोरसेर माई धर्मा राठोड महाराज रेवाळो दिंडाळा, ओ थाळी वादक आणि नंगाळा वादक कानूसिंग महाराज रेवाळो दिंडाळा, ये मार मंडळेरो परिचय। आणि वसोच मन कॅसेट काढे सारू मार प्रेमी कॅसेट काढे सारू मदत किदे आणि कॅसेट काढ महाराज तार क लागो, साल रखाड मत, चालू 2014 रो भाग, 2016 रो भाग, आप क लागो 2017 माई तारो आजी एक भाग काढ, आंगेर भाग सावत करताणी मन सकवान सुवर्णकार सोने चांदीरो व्यापारी किशोर सकवान दिंडाळकर, सराफा लाईन, हुतात्मा लाईन रोड, उंबरखेड। येन गोरमाटी समाजे सारू अतरा प्रेम छ, अतरा हित छ। ऊ मन 1000 रुपया देतानी, मारे माई 1001 रुपया ओर देणगी छ की कॅसेट काढे सहभागी करतानी। असो ओरो प्रेम देखतानी मनी ओर असो कनवाळा आवछ। आणि वसोच बंजारा कवी मारो मोटो भाई उल्हास किसन चव्हाण, तो या गाडी जुनो भजन्यार, जुनो कवीर करतानी मन सेवा तो वरकंती मार्गदर्शन मळो छ। आणि आज वरे बी केणो रे बाबा, तू कॅसेट क लागो, आतरार माई आंग थांब जाय, ओर सारू क लागो म तोन 501 रुपया दूचू आणि तू एक कॅसेटरो भाग रखाड मत, ई भाग आंग काढला करतानी ऊ सुद्धा मन 501 रुपया दिनो छ। आणि वसोच मारो भतीजो नितीन सुधाकर चव्हाण, मुक्काम गायमुख नगर, post PN college, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। ई सुद्धा आता बेटो जो कोण संचालक आणि ओर सामुती 501 रुपया देणगी छ की मार काकार कॅसेट न थांबीच्या, मार काकार कॅसेट आजी आंग जाईच्या करतानी, ऊ सुद्धा मारकन आता उपस्थित अन वसेत मारकन आता उपस्थित श्री मार खूप जीवलग मित्र छ, श्री प्रेम निवृत्ती राठोड, राहणार घुडी तांडा, तंटा मुक्ती अध्यक्ष मदन महाराज लिंबी पुसद, जगदीश महाराज लाईनमन साहेब, बिभीषण राठोड शेलू, दिलीप आडे उपनवाडी पुजारी, कॅमेरामन अविनाश राठोड पुसद आणि DJ music centre दिनेश जाधव, हुडीकर, राजकुमार टाकीजेर समोर, एंदुरो मारो परिचय आणि अतरा मन कॅसेटेर माई सहभागी छ आणि सेरो म आभार मानतानी, सेरो पावदर्शन लेतानी, म आंगेरे पिंडारा लडीर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। जिस टाइमेर माई, जिस टाइमेर माई, वा, पैनगंगा पार करतानी, वतेती आंग, वतेती आंग लदेणी लेगो बापू सेवालाल महाराज। आणि वतेती आंग निकळो आणि वो नगरेरो नाम जाता जाता वाटे पे मुकाम वेगो। आंग भील नगरी लागी, ओर नाम नांदगाव आणि ओर कन लिमगाव वत मुकाम किदे। जना रातभर रेगे तो वत आसो घडो। वाह। लिंबगामे पदुबगो धन। याडी केरी रे भायान तांडो ढाळो मैदान देखन रे। लिंबगामे पदुबगो धन। याडी केरी रे भायान। लिंबगामे पदुबगो धन। याडी केरी रे भायान तांडो ढाळो मैदान। लिंबगामे पदुबगो धन। याडी केरी रे भायान तांडो ढाळो मैदान देखो। ए तांडो ढाळे तर मैदान देखान, तांडो ढाळे तर। ए 3755 गौधन, 3755 गौधन। वोत गावडी दिनेर बांधन। लिंबगामे पदुबगो धन। मैदान देखो। हा, हा। वतर माई तांडो ढाळ दिने। ढाळ दिने। आणि 3755 गोधन अनु दामणी बांध दिने। बांध दिने। आणि वंदेर माई। वा रे वा। गराच्या सांडेन कनाई कानी लगाय कोनी। लगाय कोनी। गराच्या सांडेन बांधेर गरज कोनी वेत्ती। वेत्ती कोनी। आणि वत वा, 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 वा। गराच्या सांडेर दर्शक अभिमान वाटतो। वा रे वा, वा, वा। जको विषय केर छ। हा। तू अभिमान कना आयतो? कना आयतो? गंगा पार करतू वणा। वा रे वा। सेरे अंगाडी सेवालाल महाराज नंदीर माई झंडा ठोक दिनो। ठोक दिनो। आणि गराशान कच बाबा, तू आंग चाल सन तार लार पूरो तांडो निकळत। निकळत। तीन साधुरो तांडो वर लार निकळो। निकळो। जना गराशान काई वाटो? काई वाटो? जना, हा। जना गराशान आयो अभिमान। जना गराशान आयो रे अभिमान। जना गराशान आयो रे अभिमान। मने मने मरे लागो डुलेन, मने मने मरे लागो डुलेन। मने मने मरे लागो डुलेन। वात कळगी सेवालालेन, लिंबगामे पदुबगो धन, याडी केरी रे भायान। तांडो ढाळो मैदान दे। वात कळगी मोती वाळेन, वात कळगी मोती वाळेन। हे गराशा सांडेन आयो अभिमान, गराशा सांडेन आयो रे अभिमान। येत कना करू हरण रे, आदिवादे पदुबगो धन। याडी केरी रे भायान तांडो ढाळो। आहा, ई वात कळगी। गराशान वाटो। तिन्ही तांड मार लार निकळ रे, 3755 गौधन कलागो, मार बापूर, मार सोबतेर, मार दामणी। वा रे वा। आणि या तिन्ही तांडेर सेर मार लार निकळ रे म्हणजे कलागो। वा रे वा। नंदीर माई मस्त पग चलून मेलो करन पूर सुकागो कलागो। पूर सुकागो। जना वाट पडगी कलागो। जना वाट। बापूर काई छेनी। काई छे। पण ही वात वा रे वा। अंतर्यामी बापूर। ओळख लिदो। सारी जगाला जगतारू। वा रे वा। आपण काचानी। वा, वा, वा। निर्भेदी निरंकारी। वा रे वा। आज्ञाकारी, भरोसो भारी, चढे घोडेर सवारी, उंदे ढोल समे कर, तिथे काम फते कर, काळे मातेर मनक्या भूली चुकी माफ कर। माफ कर। आन बडा, धन बडा, वा, वा, वा। किडी मुंगी साई, जिनगानी साई, कुटा मुंगरी साई, काळे मातेर मनक्या छ जेन, वा, वा। धोळे मातेर मनक्या छ जेन, वा रे वा। माफ कर दे। माफ कर दे। डाई मार मेले जरो कोई। वोन आग लगा दे। हा। हा, हा। अरे पण काळे मातेर, धोळे मातेर से तू काळेरो छी, ई धोळेरो छी, दे देख उसको बात को। वा रे वा, वा, वा। तो, हा, हा। तो ये डाई मार मेले जेन भगवान कुतार। तम डाई मारे वाळा भी विचार करते जाओ। वा रे वा। आणि वो वात बापून कळी, सेवालाल महाराजेन कळी। करतानी गराशा मनेर मनेर जर गर्व जीरो लागो। वा रे वा, वा, वा। हा, हा। जना, हा। हे मने माई ध्यान कीदो रा देवीना, मने माई बापू ध्यान कीदो रा देवीना, मने माई ध्यान कीदो देवीना। हे गराशा सामेरो बिराद गर्व केना, गराशा सामेरो बिराद गर्व केना, गराशा सामेरो बिराद अभिमान। वात कर याडी सगुणाना रे। यादी वादे पारा तू बाबो। याडी केरी रे भायाना, तांडो झालो मैदान। हा, जानूसिंग निवृत्ती राठोड, वा रे वा वा। रेवाळो दिंडाळा। न विय तरी अतरा प्रेमेती मारकन वर 21 रुपया बहुमान आयत। आणि वर भेटीर बद्दल धन्यवाद। आणि मारा चालू विषय सुरुवात। वा, वा, वा। जना। हा, हा। अब ई वात याडी सगुणीन कळी। कळी। आणि ई केलागो, हा, हा। गराशा दामणीर माई बेटो वेरो। बेटो। दामणीर माई बेटो वेगो। हा, हा। जना याडी सगुणी कत कळा भेलाई। कळा भेलाई याडी सगुणी जाना, कळा भेलाई याडी सगुणी जाना, कळा भेलाई याडी सगुणी जाना। ए जान जगाडी रे भिला लोकुना, जान जगाडी रे भिला लोकुना, जान जगाडी रे भिला लोकुना। तम जाओ नी चोरी करेन नी रा। गदा गो गदा, याडी केरी रे भाया, तांडो झालो मैदान बेटो। आहा, जना, बुद्धी देवाळ याडी सगुणी। ई सारी जगेर व्याप मेली छ, सारी जगेन व्याप मेली छ। माया काई नानकी छेनी, नानकी छेनी मको माया। हा, हा। ऊ जो छनी। वा रे वा। हा, पेलो दुनिया ब्रह्मा, विष्णु, महेश। वा रे वा। ये संभाळच कत। आणि, हा, वंदर ऊपर योगमाया छ, वा रे वा। ओर उपर्या अष्टभैरव छ, ओर उपर्या विश्वरूप छ, आणि ओर उपर्या उजी ऊ माया छ। वा रे वा। निर्गुण निराकार माया। हा, हा। आणि ही वात वर कळगी। हा, हा। आणि जाणतानी बुद्धी दिनी। वा रे वा। क्या ना? हा। बुद्धी दिनी भील लोकुना। दिनी। हा, बुद्धी दिनी तरे भीला लोकुना। बुद्धी दिनी तरे भीला लोकुना। बुद्धी दिनी तरे भीला लोकुना। गराशा सामेन लियाओ नी चोराना, गराशा सामेन लियाओ नी चोराना, गराशा सामेन लियाओ नी चोराना। जना भीला लोका जारे चोरेन लिया। आहा, है ना? भील लोकुन वाटो। वा, वा, वा। केलागो कतेर को बंजारो आयो छ। आयो छ। आणि, अरे वा, बंजारा आयो छ। आयो छ। आणि आपण केलागो, अरे वा, वो माहिती एक ढोर चोरन लायर छ। लायर छ। भील लोक म्हणजे गावडी खावा। अरे वा। वो चोरेर सारू जपरे। असे बलांड्यार। अरे वा, वा। 10-10 मनक्यान मारेवा। येते। रात पडगी म्हणजे दुर्दन निकळगो। निकळगो। निमगामेती आवगे। अरे वा। अंतानी, हा, गराशा सांडे कन। वंदून बुद्धी देखनी, याडी सगुणी दे मेली। दे मेली। हा, पण वोई काई किदे? काई किदे? अब गराशा सांड काई वतरा सोपा रे काई रे? वा, वा, वा। एक एक टापर झडकारो होतो तो से झडक जावाळा हत्ते वो। धास जावाळा ते। पण हा, हा। आन देख के केलागो से सुते छ। सुते छ। आज रात वरण, आज रात पर, आज रात वरण, आज रात पर, आज रात वरण, आज रात पर। ए सोगे सोगे जको निंदे माई टर टर घोरा। सोगे जको निंदे माई टर टर घोरा। सोगे जको निंदे माई घना घोर घोरा। जना आज रात आवगे सोरा निरा याडी बरे डुबा गोरे धन चांदो झारो, मैदान देखो नीरा। आहा, तो जना आवगे। से झोक झाक देख लीदे। से रटान सुते वेरे। पर्रा पर गोर रे गोरमाटी। हा, आत्मानी सुते वेरे। ई जोक छ केलागो। पण केन ले जाया? हलकई डंगरी डांगरी ले जाया तो आपण भरती वेनी केलागो। वेनी, वेनी। जसो पहाड जसो बेटो छ केलागो, काई पहाड छ काई बापू? तेरे ऊपर उच्च अधिकारो छ। ई ढके सरीको बेटो जको। येन ले जा। ई आपणे सारी स्टँडर्ड पूजा केलागो, येन ले जाणा। पण एक केरो बतरा सोपास काई केलागो, ऊ आपणे सोबत आवच काई हनू। आवच, आवच। आयनी। हा, हा। पण आपण काई करा, उंदून देवी बुद्धी देरी। देरी। आवगे। आवगे। आणि यांनी वात करडी उंदू सांगू देखरो उचे कान कर। वा रे वा। आणि बाकीरेन मालम छेनी। मालम छेनी। आणि झोकेती आणि एक चोर काई कच्छ। वा रे वा। ओर कानेर माई। हा। तोर सगुणा याडीरी सोगन छ केलागो, हमार लार नाईस तो। सोगन छ, सोगन। जना। हा। सोगनेर माई बंधागो। बंधागो। मुको जनावर रे। सोबतेर माई वो सोगन केते एक साथ विचार कीदो। विचार कीदो। आणि उठन वो दशे कानी लगाय। लगाय। कानी लगाते एक साथ म। वा, वा, वा। ओंदुरला उठन चालेन लगो। चालेन लगो। पण ई वात मन कळी कोनी। कळी कोनी। जना वो रातो रात चोरन झल्लेगे। लेगे, लेगे। रातो रात लेगे सांडेना चोरन। रातो रात लेगे सांडेना चोरन। रातो रात लेगे राजा चोरन। ए ले जाताणी कुंड नाके भुरा घरे मा। ले जाताणी कुंड नाके भुरा घरे मा। ले जाताणी कुंड नाके भुरा घरे मा। 16 कलप लगाए कवाडी नानी रे। केरी रे भाया दाया डुबा गोरे धन चांदो झारो, मैदान देखो नीरा। आहा! रातोरात झल्लेगे। झल्लेगे। आणि लेगे। लेगे। आणि ले जा तू। वा, वा। बुडगलेर माई ले जान कुंडे। फेक दी। आसो मोटो भुयेर। भुयेर। ओर माई जको। वा रे वा। 16 दरवाजा, 16 कलप, मोठी मोठी कलप। माई लेगे। वा रे वा, वा, वा। माई घर भुरघरे आखरी कोंटान झल्लेगे। फेक दिले ले। आणि ले जाताणी। हा। चौसंड धांदेती बांधे गराच्यान। चौसंड धांदेती बांधे गराच्यान। चौसंड धांदेती बांधे गराच्यान। ए साकळ कडदंडा आदी आवळण। साकळ कडदंडा आदी आवळण। गराच्यान दिले ता फेकन नीरे। जना माई कुंड नाके आणि कलप लगा नाके। तो मारे भजने बदल प्रेम भाऊ निवृत्ती राठोड, रेवाळो हुडी, ओंदेर सांगूती, ढोलकीवाळेना, श्रावणे मारे प्रेमीना, हा, म्हणजे तंटामुक्ती अध्यक्ष छेनी। वन पिसा देरोच कर, वन पोको हार दच। ओर सांगूती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। वसोज मारो भतीजो, गोरक्षक दल, म्हणजे पोलीस डिपार्टमेंटेर माई छ ऊ संचालक। ओंदेर सामुती, आजी मार काकार भजन आचो चालरो आवडगो करतानी, आजी 101 रुपया बहुमान, धन्यवाद। भेटीर बदल धन्यवाद। अन आजी रेगे देखो। मार दिंडाळा मंडळीवाळेर, दिंडाळार गामेती आयवी बक्षीस। नामदेव भिक्कू जाधव। नामदेव भिक्कू जाधव। रेवाळो दिंडाळा, एंदेर सामुती 51 रुपया बहुमान। वसोज भाऊराव सीताराम जाधव, सरपंच रेवाळो दिंडाळा, ओंदेर सामुती 101 रुपया, वसोज इंदल भिक्कू राठोड, उपसरपंच दिंडाळा, ये मार प्रेमी, एंदेर सामुती 101 रुपया हनु मन भेट आईच। जानुसिंग निवृत्ती राठोड, रेवाळो दिंडाळा, वरो नानक्या भाई। नानक्या भाई। प्रेम निवृत्ती राठोड, ओंदर सामती मोठे भाई सारू 21 रुपया बहुमान, धन्यवाद। येन कच प्रेम घ्यावा, प्रेम घ्यावा। म जना ऊ पुळ्यार विषय को जको सामळगो काय को। हा, गहू बरोबरी कररो छी। हा, पण हनु प्रेम छ, खूप प्रेमी छ। आणि ओन आपणे गोरमाटी भजनेर माई अतरा चव छ, अतरा ओन छंद छ। म जना देखू छू, मारे तिसरो भाग छ, तरी पण ऊ आता मन बळच छ। का की अतरा प्रेम आणि अतरा एकेळो मनक्या आता छ। तो हनु बंजारा समाज सारू एकमेकेन हित रेणू, एकमेकेरो प्रेम रेणू, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेमाचा विसावा। तो ये बात आपणेन कळगी म्हणजे भाई जागे छे, पण भाईर नाम कत बडारो। भाईर नाम देख बडारो छ। असे भाई रेणू। ते साडूर नाकर सासूर बाल बच्चा शाळा शिकायवाळा भाई कोनी रे। कोनी, कोनी। कोनी, भाई रेणू, असो रेणू। तो जना रात पडगी। वा, वा, वा। रात पडगी आणि दन निकळ आयो आणि 4 वाजेरो टाइम। मोतीवाळा उठन सानी देख, दामणीर माई, दामणीर माई गराशा दिखाय नी। दिखाय नी। जना। हा, हा। मोतीवाळा उठा देख उठना। अन दामणीर माई गराशा दिखारो कोनी वना। वा, वा, वा। विचारा की बोला मारे। बापू विचार की बोला मारे। हापा बदू घाई घाती देख रे उठना। अन गराशा सांड दिखारो कोनी वंदुर दामणी मोंदुना। तोई भाई वेगे परेशान। तोई भाई वेगे परेशान। हापा बदू केरे मोतीवाळेना, अन बापू कलागो गराशा सांड दिखारो कोनी दामणी हमेना। कुण लेगो रे वोई सांडे। कुण लेगो गराशा सांडे। आहा, बापू हैरान वेगो। आणि हापा बदू दोनों भाई विचार किदे, बापू, हमार कलागो हिवडेरो हार गराशा। कत चलो गो विय, कतेती लावा, कत देखा, आवडा भलो पाड़े सरीको गराशा कती दिखाय नी। आजूबाजू देख रे, खाल्या रुंगलाम जाना, अन कती दिखाय नी, गराशा सांड वंदुना। जना होटो आये रा फालो। ओई भाई मेरे आये रा। याकीर माई आसू भराना, अन तानी केरे छ मोतीवाळेना। सारी दामणी सुनी दिखाच। सारी दामणी सुनी दिखाच। काळ पडगो ओ मोतीवाळेना, अन मनेर माई विचार करन माथे भात देतानी बेसगो भाया कना। बोल, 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 बोल। ए आख मारा याडी सगुणा। आख मारो याडी सगुणा। हो, हो। एक साथ में याडी। ए आदिमाया। ए आदिमाया। जगेर जगती जगदंबा याडी। हा, हा। तू ताबडतोब आन हुबर कलागो। हुबर? की काई काळ छ। ते वात मालम रे ढेर। पण गराशा सांडेर गर्व जीराय सारू बो मत मोतीवाळो भाई उन केरो कोनी। पण हापा बदू ढळ रो रे तेरे। काई प्रेम छ। काई प्रेम। सारी 3755 अन गावडी लागी रे एका एकी याडलायना। मारी गावडी लागी रा रोयना। मारी गावडी लागी रा रोयना। सेवालाल महाराज की जय। बापू देख सारी दामणी, दामणी जाना, अन सुनो सुनो दिखाव सेना। कुण कुण लेगो सांडेन चोरावे। याडी सगुणी 16 भाया। याडी केरी मोदीवाळेना, फिकीर मत कर केलागो, अब लावूचू म गराशा सांडेना। मारी याडी गारीरा धुडेना। याडी सगुणी गारी धुडेना। रातो रात मारी याडी परभाती पोर जारी वो भील गामेना, अन जाताणी देखी और कळा फैलाताणी जना भूरा घरेमा उभा रेगी। हाक मारी गराशा सांडे। याडी सगुणी। वा, वा। वो मेन दरवाजे पर जाताणी जान गेटे पर उभर गी। दलकार मारी। ए गराशा। वा, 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 वा। अरे नानक्या सोमर क्या थी काई? काई गांडू नाई बांधन पडो छी। काई पडो छी? हा? हा। तू केलागो जरसेक झटको मारो तो तोड। ताजा तवान छी। जना। हा, हा। याडी ओन, वा, वा, बुद्धी दिनी। दिनी। आणि ओन कछ। वा, वा, वा। याडी सगुण केरी सांडेना, अन केलागो तारो जोर लगा एकदम जना। तोडताणी फेकतो सांडा धांडे। तोडताणी फेकतो धांडे। हुकुम मळगो। मळगो। जना, गराशा सांड वतरीज वाट देखरो तो। भक्त र ऊ, बापूर भक्त र आणि देवीर भक्त र। जना ओन आज्ञा मळगी या, तार सोगन छ करताणी मात्रार माई केलागो बंधान पडो हेरो ती। हानु भक्त चाव छ रे। जना, अन चारी पगानी मारो तणान थडकारना। अन 64 धांडानी साकळ दंड अन टूटगे गळंताणी चारी वरी पडना। माईती गराशा सांड आयो निकळना। अन जसो भूकंप हेगो जू आवाज हुओ भील नगरी मा। ओ भाई भाई। आवाज वरी दामानी मा। सारी दामणी सारी। धाटो आओ गराशा दामणी सामू बापूर कना। अन एवढी ती आवाज आवगो, आवाज आयो कसी सारी गावडी फुटी वगडताणी घाटी गराशार कना। बोल, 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 बोल। खुश वेगे नगरी वाळा। आनंद वेगो। बोलो महाराज की। गराशा सांड आताणी उबरेगो बापू कना, अन आताणी पगेर माई पडताणी पगेर लागो रा जिभेती चाटेना। वा, वा, वा। जना बापूर आखीर माई आंसू आवगे, अन माथे पर हात फेरताणी केरो गराशा सांडेना, असी गलती डबल मत करेस बेटा केना। असो हाता दिनो रा फेराना। बापू आशीर्वाद दिनो रा। जय सेवालाल, जय सेवालाल। ई मारो भाग 2017 रो। अरे वा वा। आणि गराशा गर्वहरण आणि ई लडी म आता समाप्त करू छु। आणि मार चारी प्रांतेर मार प्रेमी मार गोरमाटीन, म तमारे चरणेर माई, मारे भूली चुकी जर वेगी विय तो म तमार कनती क्षमा मांगू छु। आणि म मारे कार्यक्रमेन बंद करू छु। जय सेवालाल, जय याडी सगुणी, जय भारत माता, जय हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक। जय सेवालाल, जय सेवालाल।